तुझे इन्हें रोअण जो असर दिलावर ते को बि कोन थींदो। अचायो रत जा ॻोढ़ा ॻाड़े पंहिंजो पाण खे वधीक परेशान न कर। दे इन्हें रत जे ॻोढ़े ते रोअण ऐं बद दुआउनि ॾियण खां सवाइ मूं वटि आहे बि छा? ॿियो त मूं वटि कुझु बि कोन्हे। खैरा मुंहिंजी त सलाह अथई, ॾिस हाणे पंहिंजो पाण खे संभाल। ॾिस जी अॻे खैरा हुई न उहे थी ॾेखार न, साॻी खैरा वञ। ऐं जन्नते तुंहिंजूं सलाह सभु सुठियूं हदी वॻे त मां ख़ुशि हुयसि बचनि सां, पर हाणे दर्द अचे देरो कयो आहे। सूर मुंहिंजे मथां वाइरो करे विया आहिनि। मां कीअं कयां, काॾा हुआ खैरा थिया। खैरा तो जहिड़ी दिलेर औरत मूसा ख़ान जहिड़े खे रत जा ॻोढ़ा रोआड़े छॾिया हुआ, ही गुगुदाम दिलावर इहो कीअं थो तोखे रोआड़े? हो जन्नते अड़ी जन्नत खैरा खे क़िस्मत रोआरियो आहे। जेकॾहिं तोखे पंहिंजी क़िस्मत रोआड़ियो आहे न त पोइ छा लाइ वेठी ॾींहं राति दिलावर खे बददुआऊं ॾी? कीअं न बददुआऊं ॾियासि? मुंहिंजे क़िस्मत जे मथां छुरीअ वहाइण वारो बि त इहो ई आहे न, इहो ई आहे छुरीअ वहाइण वारो। खैरा छा तुंहिंजे इन रोअण सां दिलावर जी ख़ुशियुनि मथां छुरी फिरंदी? कॾहिं बि न। जेकॾहिं दिलावर खे सबक़ सेखारणो अथई न त पंहिंजो इहो रोअण बंदि कर। जन्नत दिलावर खे सबक़ सेखारण जे लाइ तूं मुंहिंजो साथ ॾींदी है? ॻाल्हि ॿुध, पहिरीं तूं पंहिंजा इहे सुॾिखात बंदि कर न। मुंहिंजो साथ तोसां आहे ऐं हमेशह रहंदो। अॼु वठी मां कोशिश कयां थी पंहिंजा ॻोढ़ा पी वेंदसि जन्नत। इहे ॻोढ़ा हूंदा त ज़हर जे मिसाल, पर हिन ज़ालिम खे तड़पाइण जे लाइ इहो ज़हर बि पीअंदसि ज़हर। पहिरीं त पंहिंजो पाण खे तूं संभाल। जी खैरा अॻे तिखी हूंदी हुई न उहे ई तिखी थी ॾेखार। पाण ॿई सलाह था कयूं, उन खां पोइ ॿई गॾिजी दिलावर जी ख़ुशियुनि खे मातम में बदिलाईंदासीं। खड़ी जन्नत रहमत जे कातिलनि खे तड़पंदो ऐं रोअंदो ॾिसण जे लाइ मां मौत खे बि पाण खां तड़े सघां थी, पर हिननि सूरनि खे काॾे तड़िया, हिननि खे कीअं न पंहिंजे गले सां लॻाया जेसीं ताईं हिननि खे मां तड़पंदो ॾिसां। जन्नत ओ जन्नत अड़ी जन्नत तूं बि सोच, मां बि सोचां त हिननि ज़ालिमनि खे कीअं तड़पायूं, कीअं हिननि खे तड़पंदो हिननि अखियुनि सां ॾिस। पोइ मौत मारे त भली मारे। नजीब गाड़ी तैयार है? जी रहे सर, पर किथे हलण जो प्रोग्राम आहे? नजीब सब खां पहिरियों शहर हलंदासीं, उते हली DSP सां था मिलूं। जेकॾहिं DSP ॻाल्हि खे मञे थो त ठीकु आहे, न त पोइ मयार लाहिण ख़ातिर हालार ख़ान ऐं बहादुर ख़ान वटि बि हलंदासीं, छो त दिलावर ख़ान जी छुड़वागी वधी वई आहे ऐं मूसा ख़ान कंहिंजी बि छुड़वागी बर्दाश्त नाहे कंदो। वैसे बहादुर ख़ान ऐं हालार सां ॻाल्हाइण सां पंहिंजी कमज़ोरी ज़ाहिर करणी आहे। DSP मथां ज़ोर रखो। जेकॾहिं DSP कुझु करे थो त ठीकु आहे, न त पोइ असांखे ई ज़ोर लॻाइणो पवंदो। मां चाहियां थो नजीब त ॻाल्हियुनि वसीले मसइलो हल थी वञे। जेकॾहिं ॻाल्हियुनि खे मञे हा न त असांखे ईअं वापसि कोन करे हा। ख़ैर आहे नजीब, DSP तो बि मयार लही पवंदी त असां उन वटि वियासीं, उनखे चयोसीं जेकॾहिं कानूनी तरह कमु
थी थो वञे त बहितर आहे, न त पोइ सॼे दर खे ख़बर आहे त मूसा ख़ान जो वेर कारीगर ते पेर आहे, कारीगर ते पेर आहे। अचो अचो बाबा साईं, मुंहिंजी ख़ातिर तव्हांजा मसला वधी विया आहिनि। मां ॾाढो शर्मसार आहियां बाबा साईं। तेको शर्म आंदा को दर ते बस बोलू, ये अखलाक जो हदूं नौरंगी तो कर दफ़ा समझायो थी मैं। मूंखे मौलू जो ॻाल्हाइणु बुरो कोन लॻो बाबा साईं। जेको जहिड़ो हूंदो ओड़ो ई ॻाल्हाईंदो। मैं त ख़राब आ जेको तू कम कराई उधर ते। बोलू वॾा बाबा जे मेदा मोह काल आहे इंदाल खीरदा धोतले उधर ते। मां गंदो आहियां, जहिड़ो सम्झी ओड़ो आहियां। तूं त पंहिंजो तॾो ख़राब न कर। बस बाबा, अॻिते मौलू तो सां न ॻाल्हाईंदो। बाबा साईं, मूसा ख़ान केसि ताईं ज़ोर लाए चुको आहे? बाबा, अंदर जी ॻाल्हि त अंदर वारो ई ॼाणे। हितां वञण खां पोइ वञी कहिड़ो कदम खणंदो उहो ई थो ॼाणे। वॾा बाबा, मूसा खान ख़ामोश न रहसी जेस ताईं सालूदी गीची जे रसा गति को गहल न वेसी उधर ते तेस ताईं कोन छोड़े सस। जेकॾहिं हितां मुंहिंजी गिचे में रसो विझी गीले वियो, इहो रसो मुंहिंजी गिचे में न हूंदो, तव्हां सभिनि जी गिचे में हूंदो। सालू जे तोखे पनाह ॾिनी आहे त तुंहिंजी हिफ़ाज़त करण बि मुंहिंजो फर्ज़ु आहे। बाबा साईं, मूंखे तव्हां ते पूरो भरोसो आहे, तॾहिं त तव्हांजे दर लड़ी आयो आहियां। पर तव्हां मथां मौलू खे भरोसो कोन थो रहे। ॻाल्हि घाटे खां चढ़ियले तॾहिं हिते को ॿुधंदा पिया उधर ते। मौलू, ॻाल्हि घाटे खां चढ़ी वञे या पाणी सर खां तार थी वञे, असां सालूअ जे सिर जी ज़िमेदारी खई आहे। उहे सिरनि जूं ज़िमेदारियूं निभाइण दिलावर ख़ान ख़ूब ॼाणींदो आहे। बाक़ी करणो छा आहे इहो मां ख़ूब ॼाणां थो। तूं परेशान न थी। छा दिलावर ख़ान कानून जे मथां थी वियो आहे? जीअं वणेसि तीअं करे कानून हुनखे एॾी छूट छॾे ॾिनी आहे, माना हुनखे को रोकण वारो बि कोन्हे। मूसा खान, तव्हां सां जेको मसइलो थियो आहे, तव्हां हुनजी एनसीपी न कढाई आहे हिन वक़्त ताईं। पोइ असां दिलावर ख़ान खिलाफ़ कीअं एक्शन खणूं? ठीकु आहे, जेकॾहिं एनसी नाहे कटियल त पोइ मां हाणे हली आयो आहियां दिलावर ख़ान जे ख़िलाफ़ FIR दाख़िल कराइण। ॾिसो त पोइ तव्हां कहिड़ो था एक्शन खणो। मूसा खान, हिन में तव्हांजी घणी बदनामी थींदी। ॻाल्हि कहिड़ी पिया कयो? छा मां पंहिंजी बदनामी जे करे पंहिंजी घरवारी खे कंहिं ॿिए वॾेरे जी हवेली में छॾे ॾियां? मूसा खान, जेकॾहिं मसइलो ॻाल्हियुनि वसीले हल थी वञे त FIR कढण जी कहिड़ी ज़रूरत आहे? तव्हांखे कहिड़ी ख़बर आहे त मां दिलावर ख़ान सां ॻाल्हियूं करे आयो आहियां, पर हुनखे कंहिं ॻाल्हि जी परवाह कोन्हे। दिलावर ख़ान खे वञी मां थो सम्झायां। दिलावर ख़ान होश मां निकिरी चुको आहे, हू का बि ॻाल्हि ॿुधण लाइ तयारु न आहे। मूसा खान, तव्हां मूंखे सिर्फ़ु 2 ॾींहं जी मोहलत ॾियो। 2 ॾींहं छो? जेकॾहिं तव्हांखे दिलावर ख़ान सां ॻाल्हाइणो आहे त तव्हां कंहिं बि वक़्तु ॻाल्हाए सघो था हुन सां। हू कानून खां मथां न आहे। सिर्फ़ु तव्हांजो मसइलो न आहे मूसा खान, मां हिते अमन ॾिसणु चाहियां थो। उन जे लाइ मूंखे सभिनी धुरियुनि सां ॻाल्हाइणो पवंदो। वाह DSP साहब, कहिड़ी था ॻाल्हियूं कयो? तव्हांखे ॼण हिन इलाइक़े जी ख़बर ई न आहे। बाबा, हिकिड़े ख़ान खे अंदरि करे छॾियो त अमन पंहिंजो पाण थी वेंदो। मूसा खान, जेकॾहिं तव्हां हिन तर जा 4 वॾेरा गॾु थी ॻाल्हियूं कंदा त हिन तर में अमन थी सघे थो। ठीकु आहे, पहिरियों ई तव्हां मुंहिंजो मसइलो हल कयो, पोइ अमन क़ाइमु कराइण में मां तव्हांजो भरपूर साथ ॾींदुसि। इहो मुंहिंजो वाइदो आहे। मूसा खान, मां अॼु ई निकिरां थो दिलावर ख़ान तरफ़। ख़ुदा कंदो तव्हांजो मसइलो जल्दी हल थी वेंदो। छट त छिकियूं पर सॼी वाॾण ख़तम लॻी पई आहे। कुझु कोन कंदासीं,
सब बेकार वेठा हूंदासीं पोइ इहो शर्त थींदो न मूंखे त लॻे थो हाणे कुझु ॾींहंनि खां पोइ सभई हेठि पट ते सुम्हंदासीं ढोलू राज कुरोलू माई वॾी पर असां असुली कान ठसी ऐं जेकॾहिं थोरी हिमत कयो न त छो न ठहंदी ठहंदी केॾी बि असां कॾहिं हिमत करूं पर जेकॾहिं मथूं टुटल असांजी असुली कोन ठसी हाणे ॻाल्हि ॿुधो अॼु खां पोइ तव्हां ॿई गॾिजी को कमु कयो पोइ ॾिसो न कीअं नथी ठहे भलाणी हिन उमिरि में असां खां कहिड़ियूं कोडूं लॻंदियूं खैरां जे सिर ॾे ख़ैरु हुजे जे कोडरियूं तव्हां नथा हणी सघो त ॿिया कम बि घणा आहिनि जॾहिं तव्हां को न को कमु कंदव त सही आहे जे न त पोइ वेठे वेठे इहे वाॾड़ियूं बि टोड़े छॾींदव अदी मस मस रहमत जे ॾुख खां ॿाहिरि निकिरी ॻाल्हायो अथई ॾिस ॾिस वरी रहमत जी यादगिरी न ॾियारीस हिन मूंसां वाइदो कयो आहे त जहिड़ी खैरां अॻु में हुई न हाणे वरी ओड़ी थी वेंदी पिछे त असां लाइ आज़ार वधवेसी बस अदी ख़ुशि हुजे असांखे त आज़ार बि क़बूल आहे जेकॾहिं तव्हां थोरो घणो कमु कंदव त तव्हांजे लाइ को बि आज़ार कोन थींदो अदी मुंहिंजे उमिरि जे लिहाज़ सां ॿुधा त कहिड़ो कमु कयूं खैरां जे सिर ॾे ख़ैरु हुजे अदा पहिरियों इहो गुलाम कादर होटल हलाईंदो हो हाणे जे तव्हां उहो ई होटल जाको ॿियो काथां पासे में का टुकरी जाइ जी ॾिसी नऊं खोलींदव ऐं कुझु कमाईंदव त घर जो गाॾो पियो हलंदो जे न त पोइ इहे प्रकार त आहिनि ई आहिनि अमा वॾी सलाह त लख दी ॾिठी आई पर तंहिं लाइ ए भिरा जनाज़ा मेना गॾु कमु करे त मैं त तयार आहियां अरे ठहियो आहे नी ठहियो जनाज़ो तोखां बि ॾिस हाँ अहिड़ी ॻाल्हि जे थी वञे मल त देख केर केतिरी बि ताक़त रखंदा ठोलू राज कुरोलू तूं कहिड़ी ॻाल्हि ईंदे अचु त ॾेखारे नी है तारा ख़बर आहे मूंखे ख़बर आहे जेके तव्हां ॿई पहलवान आहियो हाथी लेटाए रखंदव छॾियो हाणे इन खिट फिट खे वञूं वञी का जाइ जी टुकरी जाचो मूं वटि बि 2-3 पैसा रखियल आहिनि कुझु पाण बि हथ पेर हणूं वञी धंधे धाड़ीअ सां लॻो अदी अॼु खां पोइ मां ऐं ढोलू कुझु पैसा गॾु करे तमामु जल्द होटल खोलींदासीं इहा ॻाल्हि कई न इन सां तव्हांजो वक़्तु बि सुठो गुज़रंदो ऐं रोज़ी बि सुठी ईंदी अदी पोइ देर न कर असुल सफ़ा देर न कर जेके अथई न पैसा इहे मूंखे आणे ॾे अरे मोतबर हाओ हाओ अमा वॾी न न जीअं ए करे चटणी खैरां जे सिर ॾे ख़ैरु हुजे तव्हां पहिरियों वञूं का जॻह जी टुकरी त हथ कयो त काथे उहो होटल खुलंदो मां वटि जेके पैसा पिया आहिनि न उहे वाट वठी काॾे वञनि कोन था पिया आहिनि ॾियांव थी पई पर पहिरियों कंहिं धंधे धाड़ीअ जी सही टका कयो न ॻाल्हि अचु ढोलू त का जॻह जाचे अचूं त जेका होटल तयार थी वञे हल असांजी त असुल बि कान ठाती पर पिछे बि कोशिशि करे ॾेखारियूं ठोलू राज कुरोलू अल्लाह करे का होटल खुले हायड़ी अदी है इन्हनि जे आसरे ते होटल खुलंदा हे कमाए ईंदा असां पेट में टुकुर खाईंदासीं सोनी हिकड़ भी मुसीबत आहे ही आहे सोनी केड़ो असांजे मथां मुसीबत आहे जो तू अची परेशान थी आहे जेकॾहिं दलाल परेशान हूंदो त सॼी हवेली परेशान हूंदी न अल्लाह साईं कदो त इहा मुसीबत असांजी हवेली मां जल्दी टली वेंदी त मां हाणे तव्हांजे मथां मुसीबत बणिजी वई आहियां जेका माई पंहिंजे मुड़ुस जी ख़ैर ख़्वाह नाहे त उहा ॿियनि जे लाइ मुसीबत न हूंदी छा इहो त शुक्र आहे जो सकीना जहिड़ी रहम दिल ते औरत आहे न त तव्हां त मूंखे हिते हिकु ॾींहुं बि रहण न ॾियो हा दादली हिननि जो वस पुॼे न त तोसां गॾु मूंखे बि हवेली में तड़े कढनि पर दिलावर हिननि जी कोन थो ॿुधे उहो बि मुंहिंजी थो मञे मुंहिंजी दिलावर तुंहिंजी दूर थो मञे असांजी नथो मञे ऐं तुंहिंजी थो मञे त पोइ असां ॿिन्हिनि खे तूं तड़े ॾेखार बस ख़ुदा तव्हांखे तड़ींदो असांजी जाइ न आहे तव्हां ॿिन्ही सां चवंदा आहिनि त महिमान अल्लाह जे तरफ़ां नेमत हूंदी आहे तो जहिड़े महिमान खां त रब धणी बचाए छोरी तूं त ॾाढी वातिर आहीं शाबस ॾे हिननि खे जो ही तोखे हिते राहे वेठो जेकॾहिं तूं मूं वटि हुजे हा न मां तोखे हिकिड़ो ॾींहुं बि न रहण ॾियां तॾहिं त ख़ुदा साईं तोखे ई सूरनि में विझी छॾियो आहे बस हाणे बस वधीक वातूं न हण असां ॿिन्हिनि जे लाइ चांहि ठाहे खणी अच सोनी सदिको सदिको मूंखे एॾो लाचार कोन्हे जो तव्हांजे लाइ वञी चांहि ठाहे अचां
अलाह असां ईअं हथ पेर ॾिना अथव वञी पाण ठाहियो। तूं मूंखे जवाब थी ॾे? हा ॾियां थी जवाब। छा कंदीअ? अचे दिलावर, जे तोखे 2 ॾींहंनि जे अंदरि हिन हवेली में तड़े न कढायमि त मुंहिंजो नालो बि रईसाणी सकीना न आहे सकीना। हल दादली, तूं मूंसां हली मुंहिंजे कमरे में वेह ऐं इन ॻाल्हि जी शाहिद रहिजांइ त मां सोनीअ खे कमु चयो, सोनीअ जवाब ॾिनो। हल हाणे हल, इन जे शायदि सां जेको सोनी खे फाई अची वई न, मां सोनी खे बचाए वठंदसि। सोनी, इहा जेकी मुसीबत असांजे घर में आई आहे न, इहा असां सभिनी खे सूरनि में विझी वेंदी। अहमद खान तव्हां सिर्फ़ु हिक तरफ़ियूं ॻाल्हियूं ॿुधियो आहिनि, इन करे मूसा खान जी साइड ॻाल्हायो था। मूसा खान जो मुजरिम अव्हां जे साम्हूं वेठो आहे, हिन जूं ॻाल्हियूं बि ॿुधी सघो था। मूंखे ख़बर आहे दिलावर खान त ॾोह सॼो हिन जो बि कोन्हे। मूसा खान बि कंहिंखां घटि ज़ालिम न आहे। जॾहिं तव्हांखे मूसा खान जी ख़बर बि हुन जे लाइ हिते अची पहुता, मां वधीक अमन तबाह थींदे नथो ॾिसणु चाहियां। मूसा खान असांखे छा कंदो, छा कंदो असांखे? जेकॾहिं तव्हांखे कुझु बि कोन करे सघियो त तव्हांजे ॻोठ जे माण्हू जो नाक रत वहाईंदो। मूसा खान जे ज़ुल्मनि खां मां बख़ूबी वाक़ुफ़ आहियां। हाणे जे सालिया वारनि खे हुननि जे हवाले कयां थो त हू ज़िंदा हिननि खे कॾहिं बि कोन छॾींदो। बाबा साईं, मूसा खान असांजा गभा गभा करण लाइ कुतर वारी मशीन में मुंहुं ॾींदो, कुतर वारी मशीन में। जॾहिं तव्हांखे इहा ख़बर हुई त पोइ अहिड़ो क़दम तव्हां छो खयो? साईं, असां पंहिंजी जान बचाइण लाइ भॼी निकिता आहियूं, ॿियो ते को अहिड़ो क़दम न आहे। वधीक अलाह बहितर ॼाणे। मूसा खान तव्हांखे अलाए छा अची ॿुधायो आहे? तव्हां ज़हर ॾेई मूसा खान खे मारण जी कोशिशि कई आहे। न साईं, ज़हर ॾेई मारण जी कोशिशि कोन कई आहे, उनखे बेहोश करे त निकिरण जी कोशिशि कई आहे। पर डॉक्टरनि जूं त रिपोर्टूं ॿुधाइनि थियूं त मूसा खान खे ज़हर ॾिनल आहे। साईं, मां मिसकीन आहियां, कुझु पैसा तव्हां मूंखे ॾियो, इहो ई साॻियो डॉक्टर रिपोर्ट कढी ॾींदो त मूंखे बि ज़हर ॾिनल आहे। सालू सही थो चए अहमद खान, पैसनि जे ज़ोर ते हिते कुझु बि थी सघे थो। मञा थो दिलावर खान त पैसनि जे ज़ोर ते सभु कुझु थी सघे थो, पर कहिड़ो सबबु हुयो जो साले हो तव्हां मूसा खान खे बेहोश करे भॼी आयो? बाबा साईं, मूं न्याणी जो रिश्तो कयो, इन आधार ते त न्याणी हुते सुखी रहंदी। पर साईं, मूंखे कहिड़ी ख़बर, रहंदो न्याणी लाइ आज़ार वधी वेंदा। साईं, जेकॾहिं असां हुते भॼी न निकिरो आहे न, असां पीउ धीउ त तव्हांखे लाश मिलंदा, लाश। डीएसपी साहब, असां मञूं था त अठाना ॾोह सालूअ जो बि हूंदो, पर मूसा खान बि खीर जो धोतल कोन्हे। अहमद खान ही जेको मूं कमु कयो आहे उहो सिर्फ़ ऐं सिर्फ़ 2 जाननि खे बचाइण लाइ कयो आहे। पोइ हिन में मां ॾोही त न थियुसि। हाल बता हिन सिलसिले में अगरि तव्हां कोर्ट में बि हलंदव त मां हलण जे लाइ तयारु आहियां। दिलावर खान, मां मसइले जो हल ॻोल्हणु चाहियां थो, मसइले खे वधीक उलझाइण नथो चाहियां। पोइ छा सोचियो थियो हिन मसइले जो हल? तव्हां ॿुधायो त छा करणु घुरिजे जंहिंसां हिननि जूं ज़िंदगियूं बि बची वञनि ऐं मूसा खान बि होश खां ॿाहिरि न निकिरे। इन लाइ अहमद खान पोइ तव्हांखे हिकिड़ो कमु करणो पवंदो। तर में जेकी बि 4 चङा आहिनि उन्हनि खे तव्हांखे पाण वटि गॾु करणो पवंदो। ऐं पोइ हुन में सिर्फ़ु इहो न थींदो त मूसा खान ऐं मुंहिंजे विच में ही भॾो फसाद ख़तमु थींदो, पर पूरे इलाइक़े में जेकी बि नफ़रत आहे, जेकी बि लड़ायूं आहिनि, सभु ख़तमु थींदियूं। अहमद खान, मां मञा थो त कमु इहो सवलो न आहे, ॾुखियो कमु आहे। सभिनी खे हिकु जाइ ते गॾु करणु ॾुखियो ई कमु आहे। अहमद खान, तव्हां हिमत कयो, मां बि तव्हां सां गॾु आहियां। अरे यार, तव्हांखे त ख़बर आहे असां माण्हू आहियूं मोहबती, इन्ही करे यार घणो खून ख़राबो ॾिसी कोन था सघूं। ठीकु आहे, पोइ मां सुभाणे बहादुर खान ऐं हला खान सां मिली थो वठां। मूंसां मां त चवां थी छॾ ज़िद खे,
हाणे खणी ज़िद खे छॾ ईअं ई खणी सम्झ त हो ई असां खां ॾाढा थी विया। आख़िर कयई न औरतुनि वारी ॻाल्हि, तुंहिंजो अकुलु हूअं ई खुड़ीअ में। सत राजी में मां ॾाढो बदनाम थियो आहियां ऐं मूसा ख़ान सत राजी जे अॻियां कद झुकाए हले, इहो मुमकिन न आहे। ज़ीनत बेगम, इहो मुमकिन न आहे। सालू ऐं दादली जूं कब्रूं जेसि ताईं पंहिंजे हथनि सां नथो ठाहिया, तेसि ताईं मुंहिंजी दिलि खे सुकून न मिलंदो। ज़ीनत, सुकून न मिलंदो। मूसा, उन्हनि खे दफ़न करण सां बि तुंहिंजी दिलि खे सुकून कोन मिलंदो। पंहिंजी औलाद खे दफ़न करण खां पोइ बि तोखे सुकून न मिलियो, त पोइ दादली ऐं सालूअ खे दफ़न करण सां बि तोखे सुकून कोन मिलंदो। बस हाणे बस, वधीक मुंहिंजो रत न साड़ मुंहिंजो रत। मूसा तुंहिंजी दिलि खे त अलाए कॾहिं सुकून मिलंदो। हीअ हवेली त सॼी कब्रिस्तान बणिजी वई आहे, त बि तुंहिंजी दिलि खे सुकून कोन्हे। पोइ दादली ऐं सालूअ खे मारे दफ़न करे उन खां पोइ तोखे कहिड़ो सुकून मिलंदो? खैरल, ये वठ 5 अमानत ऐं घणे वठ। मुनीर जेकॾहिं तो ते एतमाद न हुजे हा न त ही पैसा मां तो वटि कॾहिं बि न रखां। मुंहिंजे लाइ छा हुकुम आहे? हाणे तोखे इजाज़त आहे मुनीर। तूं काॾे वेंदे? कूड़ मां तोसां हणणु नथो चाहियां। जेकॾहिं तोखे सच ॿुधायमि ऐं तो मथां वज़न पइजी वियो त तूं ॿार पचाए कोन सघंदे। ऐं सच ॿुधाए, मां पाण लाइ मुसीबत खड़ी करणु नथो चाहियां मुनीर। जेकॾहिं मुंहिंजे मथां एतिरो बि भरोसो न थी न त पोइ तोखे इजाज़त आहे। खैरल, निकिरण जी कर। मजू खैरल, छा मसइलो आहे? मुनीर, तॾहिं त तोखे चयमि त तोखे सच ॿुधाए, मां पाण लाइ मसालो खड़ो नथो करणु चाहियां। चङो हाणे यारो यारी। किथे खैरल मुंहिंजे भाउ जे क़ातिल मजू सां मिली त न आहे वियो?